भैया, अरे भैया। अरे साले टूरा, तोला का हो गिस रे? जब देख तब रोतेच रथस, रोतेच रथस। अरे भैया, मैं रोत नहीं हूँ गा, ये तो खुशी के आंसू है रे। का खुशी के बात है रे? मोर में एक ठो मैसेज आइस, देख के दिल अतना खुश हो गे, अतना खुश हो गे, अतना खुश हो गे कि रोए के मन करत हे भैया। का मैसेज आ गे बे, जेला देख के तो अतना खुशी हो गे कि साले रो डारे हस? ये देख। बता। आप जैसे स्मार्ट यूजर के लिए 40 रुपए का cashback Airtel thanks app से रिचार्ज करने पर। एमे का खुशी के बात हो गे? तोला कुछु खास नहीं लगिस हे मैसेज में? ध्यान से देख, जिंदगी में पहली बार कोई मोला स्मार्ट बोलिस हे, पहली बार। सुन के दिल एकदम चानी चानी हो गे। आ तेरे फालतू, ए कंपनी के मैसेज है, तोर से पैसा लूटहूं कहात हे वो। भारी स्मार्ट बोलिस कहात हे। स्मार्ट खराब साला, कोई स्मार्ट नहीं बोले। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना।